अरे पतोहू तनी आराम से चलावा हो, गड़िया लड़ा मत दिहा कतहू, नहीं तो घाव वो लग जाई। हमने के टांग उंग कुछ टूट जाई। हॉस्पिटलो आज बंद बा, आज तवार बा ना। अरे बाबूजी सहू ढंग से कहाँ न बैठता हो, धक्का कहाँ मारत बाटा पीछवा से। है कलचवा छोड़ा हमके चलावे दा कि उलटबा है पे हम लड़ उड़ जाई गड़िया, समझला कि नहीं। अरे बाबूजी मर्दवा पगला गइल बाटा का, छोड़ा मर्दवा कलचवा में ररुआ के चलावे दा। हमरे मर्दवा उलटबा का, हमरो टांग तो रोइबा तोहर तो बूढ़ पुरानिया बाटा, तोहर उम्र समय खत्म हो गइल बा। हमन मर जाइए तभी तमन जवान बा। हाँ ससुर के नाती कहत बाटा हमार बुढ़ापा आ गइल बा। कैसे आ गए ससुर के नाती? अभी चाहते चार ठे लवंडिया लेके घरे रख दे, समझला कि नहीं। अरे बाबूजी लाज शरम तनी करा हो, तोहर बुढ़ौती आ गए, तू बियाह करे कहत बाटा त हमहन कहिया बियाह करल जाई। जब तू ये समय में करबा त बतावा हमनो बुढ़ौतिया में करल जाई का बियाहवा। अरे तो तोरा के बियाह करे कहत बा, लेके भाग जो कतु लेके रहिए और का बियाह करिए। बाद में बुढ़ौती आ जाई तब का करे के बा? बाल बच्चा हो जाए तो करिए आराम से शादी। का मर्दवा बुढ़ऊ तो के कटहा कुकुर काट ले बा का? जौना मन करत है तौनो बोलत बाटा, कहियो के कट ले ना न बा हो। अरे ससुर के नाती वही दिनमा के गौवा के जौन पगलाल कुकुरा रहे वह काट ले, यही से लागत बा हमरो के वैसना टेंशन हो गइल बा। अरे बाबूजी तो इनको टेंशन नाहेला, बूढ़ पुरानिया बाटा मर जीबा कोनो बात नहीं बा। हमरा मेहरारू के पहले तो गाड़ी सिखा दे चलाओ, ठीक बा न। तू मर जीबा तो हमार मेहरारूआ चलाई न। हाँ गधा का सार कहे न, तू मर जेता तो हम मेहरारूआ हम जिंदा रह। ससुर के नाती बियाह करे के बा, अभी हमार देखत नहीं बाटा, उम्र समय कितना कम बा। कारे पतोहिया तोर माई जवान बाटी की बुढ़ौती आ गइल बारे, उन्हें के हमार बियाह कराए कहने देते अपने माई। अरे कहाँ एकर माई जवान बाटी, जाकर ला तोका चप्पल से मार के भगाई, समझला कि नहीं। बुढ़ौतिया में जौन जात बाटा बियाह करे।